जोहार, मैं आर्यन का रोरे देखती प्राइम सादरी। आखिरकार भारत कर पहली आदिवासी राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू बन ही गेला। बहुमत से राष्ट्रपति कर लेकिन चयनित होलाई और ये बहुत ही खुशी कर बात है कि आदिवासी समुदाय कर लेकिन आदिवासी समाज कर लेकिन जैसन ही रिजल्ट अलग रिजल्ट के बाद में आदिवासी बहुल क्षेत्र में आदि मन बड़े खुशी और आनंद कर साथ में जोर और शोर से गाना बजाने के साथ में स्वागत करता है द्रौपदी मुर्मू जी कर। सबसे पहले द्रौपदी मुर्मू जी के बारे में हमरे छोटे समय में हमरे जानब जो द्रौपदी मुर्मू जी कहाँ कर हकाएं और कैसन राजनीति में आलाएं। द्रौपदी मुर्मू जी का जन्म 20 जून 1958 के उड़ीसा राज्य कर मयूरभंज जिला कर एगो छोटका सा गांव बैदापोसी गांव में हो रहा। पिता का नाम बिरंची टुडू रहा। बाद में श्यामचरण मुर्मू जी से उकर विवाह होला। तो अब राजनीति के बारे में बात करें तो राजनीतिक करियर की शुरुआत द्रौपदी मुर्मू जी का राजनीतिक करियर की शुरुआत अलग 1997 से 1997 से ही जे कि भाजपा के साथ में जुड़ के ही काम के शुरू कर लाएं और आगे चलते हुए 2000 से 2009 तक मयूरभंज जिला कर ही रायरंगपुर जगह से रायरंगपुर सीट से ही एमएलए के रूप में दुई बार जीत चुकल है और साथ ही सर्वश्रेष्ठ एमएलए कर एगो उपाधि होवेला, एगो अवार्ड होवेला सर्वश्रेष्ठ एमएलए कर, उ अवार्ड के पाले जे कि नीलकंठ अवार्ड देवल गेलक सर्वश्रेष्ठ एमएलए के रूप में। बाद में द्रौपदी मुर्मू जी झारखंड राज्य कर लागिन 2015 से 21 तक राज्यपाल के रूप में रहलें और न सिर्फ झारखंड राज्य कर लेकिन पूरे भारत देश कर लेकिन ही पहली महिला राज्यपाल, आदिवासी महिला राज्यपाल के रूप में झारखंड राज्य में रहलें। और फिर 2022 में एक राष्ट्रपति के रूप में उमर के पहले चयनित कर गेलक, निर्वाचित करल गेलक, नॉमिनेशन जब भरल गेलक एनडीए कर तरफ से, तो एनडीए के तरफ से आदिवासी एगो कैंडिडेट के जब देवल गेलक तो बहुत सारा ऐसा राज्य होलक जे कि एकर विरोध में भी खड़ा होलाई और बहुत सारा ऐसा ऐसा राज्य जे कि आदिवासी के हित में काम करेला कहे वाला राज्य या कहे वाला नेता मन भी एमएलए होक एमपी होक उमन भी विरोध कला द्रौपदी मुर्मू जी कर। द्रौपदी मुर्मू जी बाद में 2015 से 21 तक झारखंड राज्य कर राज्यपाल के रूप में रहलाएं और न सिर्फ झारखंड राज्य कर लेकिन पूरे भारत देश कर ही एगो आदिवासी महिला राज्यपाल के रूप में रहलाएं। और अब 2022 में एगो आदिवासी महिला राष्ट्रपति के रूप में निर्वाचित हो चुके हैं और ये पूरे आदिवासी समुदाय कर लेकिन खुशी कर बात है कि जे खुशी के आज आदिवासी परिवार अपन अपन घर में हो या एक साथ में मेल जोल हो के खुशी से मिठाई या लड्डू बांटत है, खुशी और आनंद मनाते है। आज हमरे एक छोटा सा पॉइंट कर ऊपर बात करब कि जब आदिवासी महिला द्रौपदी मुर्मू जी के जब निर्वाचित करल जात रहे, जब कैंडिडेट के रूप में नॉमिनेशन जब देवल गेला तो बहुत सारा ऐसा राज्य होलक जे समर्थन करलें, लेकिन कुछ कुछ ऐसा राज्य भी होलक जे एकर विरोध करलें। बहुत सारा ऐसा राज्य होलक जे कि आदिवासी के हित में काम करेला कहे वाला राज्य भी विरोध में खड़ा होलक, वहाँ कर एमएलए एमपी मन भी विरोध करलें। आज आदिवासी महिला जब राष्ट्रपति के रूप में होएला तो एगो आदिवासी कर लेकिन आदिवासी पूरे समाज कर लेकिन ये बड़े गर्व कर बात के और ये बहुत ही जो सर्वश्रेष्ठ पद में आज द्रौपदी मुर्मू जी पहुँच चुके हैं। आदिवासी कर लेकिन ये बहुत ही बड़का पद है के एगो आदिवासी समुदाय कर लेकिन भारत का सर्वश्रेष्ठ पद में आज आदिवासी समुदाय कर एक जन कैंडिडेट एगो महिला राष्ट्रपति के रूप में हो है तो पूरे आदिवासी समुदाय के पूरे भारतवर्ष के खुशी होए के चाहिए और ये खुशी में शामिल होए के चाहिए। सो हमरे मने पूरे प्राइम सादरी कर ओर से द्रौपदी मुर्मू जी के हमरे मने बधाई देवे के चाहिला और पूरे आदिवासी समुदाय के लेकिन खुशी और आनंद के दिन है के आने वाला दिन में हमरे आशा राखेला द्रौपदी मुर्मू जी कुछ अच्छा काम आदिवासी मन कर बीच में कर पाए। इसने ही इंफॉर्मेटिव वीडियो पावे कर लेकिन और भी खबर मन से अवगत होए कर लेकिन इस चैनल के जरूर और मन सब्सक्राइब करो और ये वीडियो की ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। जोहार।